ओकरे बसंत कविता पढ़ै छी। कि मन पीला तन पीला सौंसे रंग ढंग पीला, मीत हे बसंत के त अंग अंग पीला छै। कविता छंद छै, देखिए। स्वागत। कि मन पीला तन पीला सौंसे रंग ढंग पीला, मीत हे बसंत के त अंग अंग पीला छै। लागल गुलाल गाल सरसों के फूल माल, गंध पीबी महुआ के मातलो रसीला छै। अमुआ मंजर चढ़ी कोयली कुहुक कहे, अमुआ मंजर चढ़ी कोयली कुहुक कहे, बाहर तुराज के सुगान की सुरीला छै। लाल नीला बैगनी केसर रंग फूल पिनी, देखो त बसंत राज कितना सजीला छै। जय हो। लाल नीला बैगनी केसर रंग फूल पिनी, देखो त बसंत राज कितना सजीला छै। हौले हौले चले धूप पाहुन के लागे रूप, हौले हौले चले धूप पाहुन के लागे रूप, कोनो तन दोषी ना की मुँह मुस्कैलो छै। अखिल लो गुलाब करे ठोर मुँह लाल लाल, लागे छै कि पान के गिलौरी उछिलैलो छै। आ पील पील पियर पीताम्बर के शान देखो, पील पील पियर पीताम्बर के शान देखो, लागे जेना हरदी में सौसे देह नहेलो छै। आ सखी नया दुल्हा के स्वागत में गीत पढ़ो, ऋतु के ही मांग भरे ऋतुपति एलो छै। सखी नया दुल्हा के स्वागत में गीत पढ़ो, ऋतु के ही मांग भरे ऋतुपति एलो छै। अब नया दुल्हा आया है तो नया नया सत्कार है। देखिए कि नया नया भेंट दहो, नया उपहार दहो, नया सत्कार दहो, नया मेहमान छै। नया नया भेंट दहो, नया उपहार दहो, नया सत्कार दहो, नया मेहमान छै। नव का व्यवहार दहो, नए का ओहार दहो, नए नए रीत दहो, नया वीरवान छै। आ नया नया से नया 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 सेज दो, नई का उमंग दहो, नई का पलंग दहो, नई का उमंग दहो, नई का पलंग दहो, नया नया सेज दहो, नया उदिमान छै। सच सच कहो सखी देखे माँ बसंत लागे, नया नया धरती पे नया भगवान छै। सच जय सच कहो बहुत देखे माँ बसंत लागे, नया नया धरती पे नया भगवान छै। और एक बात बतबै छियै कि बसंत के खान पान भी कुछ अलग होइ छै। जरा देखिए, ई नया मेहमान के कैसे स्वागत करल जाइ छै खान पान से। कि माघी के मिठान दहो, पुआ पकवान दहो, नया आलू दम दहो डूबल जे झाल में। माघी के मिठान दहो, पुआ पकवान दहो, नया आलू दम दहो डूबल जे झाल में। केसर के खीर दहो, केसर के नीर दहो, फूल सहजन के फुलौरी दहो थाल में। आ मीठा रोटी साथ दहो, पीला पीला भात दहो, आ कुटी नारियल के बुरादा दहो दाल में। आ जाने छो नमून छे बसंत के ठिठोली वाला, सखी है मजाक से अबीर दहो गाल। जय हो, बहुत शानदार, बहुत शानदार। एक बंद मधेपुरा हिंदी विभाग विश्वविद्यालय के हिंदी विभाग के डीन हैं, उनको उनके लिए अनुप्रासिक छंद है, इसका अनुप्रास है। और आज लखनलाल सिंह आरोही जी भी हैं इसमें। नहीं नहीं, एक बंद है, इसी का बंद है एक जो है, देखिए। स्वागत। कि माह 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 के पुरबा बयार सिनी, हवा में नशीला गंध प्राण के सुहावे छै। माह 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 के पुरबा बयार सिनी, हवा में नशीला गंध प्राण के सुहावे छै। एहन सुवास वास रहे आस पास खास, बसंत सुगंध न्यास श्वास श्वास भावे छै। एहन सुवास वास रहे आस पास खास, बसंत सुगंध न्यास श्वास श्वास भावे छै। आम महुआ के पास दोनों गंध के समास जुड़ गंध के हुलास, रास के जगावे प्यास, एहनो सुधा उल्लास मधुमास लागे छै। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बढ़िया आवाज है विनय कुमार चौधरी सर का। ये अपना काव्य पाठ के लिए अभी विनय कुमार चौधरी सर। विषय सीमा से हटिके एक कविता। कथी लए ई सब काम करै छै जे बार बार कवि गोष्ठी, साहित्य सम्मेलन करै छै, ओकर पत्नीके सहज स्वाभाविक उद्गार, कथी लए ई सब काम करै छै? बार बार समझाय छौ तोरा, कथी लए ई सब काम करै छौ? भागलपुर के भला लोग के कथी लगी हराम करै छौ? बाबा। बार बार समझाय छौ तोरा, कथी लए ई सब काम करै छौ? कवि गोष्ठी, साहित्य सम्मेलन, ई सब भी कोई धंधा छै? कवि गोष्ठी, साहित्य सम्मेलन, ई सब भी कोई धंधा छै? भला लोगन भी ये सब काम में दै लए नहीं चाहे चंदा छै। कल आबो, परसू आबो, सबने केवल चरखावे छै। यहाँ आवे कोई बुड़बक नहीं छै, यहाँ आवे नहीं अंधा छै। जेकरो गु कौआ नहीं खाए, ओकरा तक के प्रणाम करै छौ। बार बार समझाय छौ, कथी लए ई सब काम करै छौ? एक स्टैंजा। ई सभे यहाँ नहा रहलो छै राजनीति के पोखरी में। सभे यहाँ नहा रहलो छै राजनीति के पोखरी में। खाय लए कोई तैयारे नहीं छै यहाँ कला के सखरी में। परंपरा छै रुग्ण यहाँ पर, संस्कृति छै बीमार यहाँ। मूड़ी कोई दै लए नहीं चाहे छै साहित्य के उखड़ी में। बासिए मुँह निकले छो घर से, फिरो फिरो में शाम करे छो। बार बार समझाय छो तोरा, कथी लए ई सब काम करे छो? बार बार समझाय छो तोरा, कथी लए ई सब बहुत बहुत आभार आदरणीय विनय कुमार चौधरी सर। और अब हम आग्रह करबे आज के कार्यक्रम के धन्यवाद ज्ञापन के लिए प्रोग्राम में भी कविता पाठ करते हुआ आदरणीय लखन लाल सिंह रवि सर का। जब तक उन्हें आवे छे, तब तक दो चार लाइन हमरा झेले लिए हुनका लय करिए छे। धरती पर हंसी के उजियार बसंत में, धरती पर हंसी के उजियार बसंत में, फूलों से भरलो हरिद्वार बसंत में, फूलों से भरलो हरिद्वार बसंत में, और फूलले सरसों सोना नाकी सौसे नदी पार, फूलले सरसों सोना नाकी सौसे नदी पार, पीलो भेले सगरो ई संसार बसंत में। आमों के मंजरिया महके गाँवों के हर गली, कोयल दिल के मधुर पुकार बसंत में, और फूलों से भरलो हरिद्वार बसंत में। अभी डॉक्टर लखन लाल सिंह आए। विकलांग सभागार में, जहाँ के बहुत लोग अपना अपना चर्चा सुनाएगा, अपना काम से जे बच्चा छै, हुनका सबके हम छठिके वास्ते बधाई दे रहल छियै, शुभकामनाएं दै छियै कि अपने सबके सचमुचमे साहित्य कविताके प्रति जे छै वास्तविक जे छै रुचि छै, जे अपना धैर्य से यहाँ धारण कर रहल छियै। सबके कविता हम बहुत ध्यान से सुनिए। गए संबंध में हमें दो बात कहे अपना सीखल। कविता फोटोग्राफी नहीं छिकै कि जे देखै छियै ओकरा हमरा लिखबै, फोटोग्राफी छिकै। दोसरा चीज, अपना सुनिके हम सादर अनुरोध करै छियै, स्नेहपूर्वक अनुरोध करै छियै कि पंडित रामचंद्र शुक्ल के जे निबंध छै कविता क्या है, ओकरा जरूर पढ़िए। है दो चीज। पहला यह कि कविता फोटोग्राफी नहीं है कि जो देखते हैं उसी को जो है वैसा ही लिख दिया। और दूसरी चीज, कविता क्या है इस संबंध में जो आचार्य राम शुक्ल जी का जो निबंध है उसको पढ़िए। अब जो है क्योंकि यह समापन जो है का दक्षिण आ गया है, बसंत पर जो मैंने कविता लिखी है वो कविता मैं आप लोगों को सुनाता हूँ। और तीसरी एक बात और, ये जो है महाकाव्य का उपन्यास का जमाना नहीं रहा। अब जो है बड़ी बड़ी चीज़ लिखने की बात अब नहीं रही, छोटी छोटी चीज़ लिखिए, छोटी कहानी लिखिए। उपन्यास महाकाव्य का समय चला गया। अब जो छोटी रचना का समय, छोटी छोटी चीज़ लिखिए, क्योंकि कॉम्पैक्ट होना चाहिए, उसमें सघनता होनी चाहिए, इसमें टेंशन होना चाहिए, आंतरिक तनाव होना चाहिए। वो मेरी मैं अपनी कविता पर पढ़ता हूँ। उसके बाद जो है धन्यवाद ज्ञापन के बाद जो है यह जो ऐतिहासिक कला जय और ऐतिहासिक जो आज यह कार्यक्रम इस अंग का नाम केना लिखले रहो? किया जाएगा। गौतम सरस पूछो। कितना बचलो छै? बस धन्यवाद। ठीक, समापन। हाँ, जल्दी जाओ। हाँ, कविता के शीर्षक है बसंत लाने, बसंत लाने। महासमर में घायल होकर भागी गले ठंड, महासमर में घायल होकर भागी गले ठंड। पहाड़ों में फूटले, पहाड़ों से फूटले संगीत के धार, खेतों में उतरी गले नीलम के आकाश। पहाड़ से फूटले संगीत के धार और खेतों में उतरले उतरी गए नीलम के आकाश। मंजरों से लची गए आमों के डार, फूलों पर तरसी रहलो छे भौरा तितली के प्यार। आकाशों में बिखरी गए सतरंगी इंद्रधनुष, आकाशों में बिखरी गए सतरंगी इंद्रधनुष। हवा ने हवा ने डूबा सके छे, हवा हवो नहीं छुआ सके छे गंधा के भार। धूपक धूपक करी धूपक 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 करी रहलो छे समझाना नई जिंदगी के संचार। धूपक करी रहलो छे समझाय नई जिंदगी के संचार। पहले धूप में बरसाए रहलो छे रसवंती धार, रसवंती धार। पहले धूप में बरसाए रहलो छे रसवंती धार। छोट की हो गए थानू जवान, छोट की हो गए थानू जवान। आ शाम होते कहका लगे छे नशा नशा में आग। शाम होते कहका लगे छे नशा नशा में आग। पर कहने छे बूढ़ो बदलू के चेहरा उदास, पर कहने छे बूढ़ो बदलू के चेहरा उदास। रधिया के होठों से कहने नहीं धरे छे पलाश, रधिया के होठों से कहने नहीं धरे छे पलाश। बीए पास कोविड के जिंदगी, बीए पास कोविड के जिंदगी। कहना हो गए भार, कहना हो गए भार। कहना कहना एकरा सिनी के जिंदगी में पड़ी गेलो छे ठंड, कहना एकरा सिनी के जिंदगी में पड़ी गेलो छे ठंड। करे ला पड़ते एकरा सिनी के बसंत लाने ला महास्वर, करे ला पड़ते एकरा सिनी के बसंत लाने।